सामने आप मन ल दिखत होही डायनासोर। आज कोरोना काल के बाद पहली बार आप मन ल घुमाबो आज मैत्री गार्डन। जो है मोर साथ रवि है, डिल्लू है, तहलका मचाबो आज वीडियो में। अभी अपन टिकट लेके आथन। तो आज देखबो अपन मन अजगर, ढोरिया अउ नांग सांप ना, मनमोहक दृश्य के साथ अपन देखो तीनों झन अपन फुल मस्ती के साथ में निकल पड़े हैं। जानवर देखे ल आएन, ओकर ले बड़े जानवर तो ये लगत हे आज। यहाँ पे माहौल तो नहीं है। यहाँ पे देख सकते हो काकर काकर मूर्ति लगे हुए हैं। तो चलो ऊपर चढ़थन, ऊपर ले दिखाथन आप मन ल भिलाई के नजारा। रॉकेट जोला रवि उड़ाहूँ कहाथे अभी। अभी अपन मन ऊपर चढ़थन, यहाँ ऊपर से दिखाथन नजारा भिलाई के आप ला। तो यहाँ से दिखाथन आप मन ला अपन गार्डन के नजारा, जो कुछ इस प्रकार से दिखत हे। और ये रहान देख सकते हो भिलाई इस्पात संयंत्र, जो कि यहाँ से अपन ऊपर से दिखथे। भिलाई इस्पात संयंत्र जो ऊपर से कुछ ऐसे दिखथे। ऐसे यहाँ पे रील बनात हे रवि और डिल्लू भाई बनात हे। वीडियो फोटो शूटिंग हो गया, अब जात हन अपन मन नीचे, जल्दी जल्दी निकल नीचे उतरथन। यहाँ से चालू होथे जू जाए के रद्दा, जो रवि भाई मन आगे हे, आगे आगे चलही। फुल गार्डन ला सजाए हुए हे, यहाँ पे भी फोटो शूट होत हे। और गार्डन पूरा खाली है अभी, और कोरोना काल से जब से बंद हुए तब से। घुघुआ भी गुरगुरात हे कोरोना काल के वजह से। चलथन अंदर डाहन। देख सकते हो गाइस, जू कुछ इस प्रकार से बंद है। अंदर में जानवर भी है कि नहीं है, पता नहीं चलत हे, काबर कोई आवाज़ नहीं, कोई शोर नहीं। और इकर मन के डाहन रील बनई चलत हे दोनों कोई के। और बाकी ये डाहन ला देख सकते हो, पूरा खाली है सबो डाहन। रात में माहौल भी नहीं है, गार्डन बस खुला है यहाँ के, और जू तो बंदे है, जो आप मन देखे होहू। और साथ में सामने देख सकते हो कुछ इस प्रकार से बोटिंग भी होए, लेकिन अगर बोटिंग होती तो बोटिंग भी कर लेते, लेकिन वहू तो नहीं होए, आज नसीबे में नहीं है हमर मन के। सामने आप मन ल दिखत होही डायनासोर। ओकर भाई मन हाथ दे डायनासोर के। चलो आप मन ल खरगोश दिखाथन। उई, रवि भाई, भाई रवि। खाबे कथे हे, ते फूल जाबे बता। तहूँ खा के देख ना, तहूँ कमजोर हो जाबे। ओकर जगह बाबा ये रही अब। काबर मुसवा मुंह बरोबर तो एकर दिखत दिखा। गजब बेइज्जती है। अब एक घिसल पट्टी में रवि भाई ल घिसलाबो अपन। और कैसे एक्सपीरियंस रही तेल बताही। लोग झूलना झूल लेथन, घिसल पट्टी तो गंदा है। चल झूल। तो रवि भाई के वीडियो कैसे बनत हे, चल। अरे दादा रे। गजब बेइज्जती है। गाइस, हम बम छोड़ने जात हन अभी, तो आओ बत्ती ल दिखाथन आप मन ला। तो अभी दिलू भाई मारही बत्ती, जो आप मन पास से दिखाओ, करीब से दिखाओ ना आप मन। तो गाइस, मैत्री गार्डन ला अलविदा का एक समय आ गए है। अब जाथन, अब सीधा घर निकलथन। रवि कहाँ है? बाय बाय। बाय बाय मैत्री गार्डन। कीजिए, फॉलो कीजिए। और लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए चैनल।